काॾे वञा सिधो तो स्कूल वञा वञी तो स्कूल जो चक्कर लॻायां ॾिसां त कंहिंजा ॿार अचनि था या न। लॻे थो त असांखे ॾिसी भॼी वियो। ईंदो अमजद खान ईंदो ज़रूरु ईंदो। अॼु अहिड़ी धमाल ॾींदासीं जो सॼी उमिरि यादि कंदो। अॼु त पूरो जो अहिड़ो तशर करणो आहे सॼी उमिरि पढ़ाइण विसरी वेंदुसि। भुतार मुंहिंजो नालो आहे कमदार ॾींबू जाते बि डंगो हणा न उतां सॼी उमिरि सूर ई न वञे। ॾाढी देरि करे आयो इब्रार काफ़ी वक़्त खां तुंहिंजो इंतज़ारु हुयो। काई ख़ासि ॻाल्हि आहे छा जो एॾो इंतज़ारु आहे? हा तमामु वॾी ख़ासि ॻाल्हि आहे। ख़ासि ॻाल्हि बि तोखे ॿुधाइणी आहे। मुंहिंजी शराफ़त खे कमज़ोरी न सम्झिजो। अच्छा न त तूं छा कंदे? तुझी एतिरी वजह जो मुंहिंजे भाउ खे चमाट आई आहे। तुझे भाउ खे चमाट तुझे करतूतनि जे ई करे लॻी आहे। अरे हाल जा पुट तो वॾी ग़लती कई आहे। तो वॾेरे ते हथ खणी वॾी ग़लती कई आहे। बसि हाणे बसि इज़त सां तव्हां हलिया वञो मतां हिते वधीक पैसो न थियणो पियो। हिन जो अंजाम तमामु बुरो थींदई। अंजाम जी परवाह उहे कंदा आहिनि जिन खे अंजाम जी ख़बर न आहे। अड़े हया कयो रईस सां ॾावड़ो ही सॼी शैतानगिरी तुंहिंजी आहे कमदार तुंहिंजी। अॼु खां पोइ हिन स्कूल ॾे थोरो बि रुख कयो न त मूंखां वधीक को बि बुरो न हूंदो। हाणे बस कोन कंदा सम्झ त कारीगर नांग वारो वेर शुरू। तुंहिंजी दुआ खपे बाबा। अरे छोरा छोरा तोखे त रुगो हरू भरू झेड़ो आहे। अरे सुधरंदे या न? हाँ रुगो वती तो छेड़नि में लठियूं हणंदो। बाबा वॾेरा चाहिनि था त असांजो हुकुम हले ऐं हितां जा माण्हू ॼट ऐं जायल हुजनि ऐं असांजी गुलामी कनि ऐं उन्हनि खे ख़बर आहे त ही पढ़ंदा शऊर अची वेंदो ऐं असांजी गुलामी कोन कंदा। पर पुट असांजो उन्हनि सां छा वञे? अरे बाबा तव्हां ॻोठ जे ॿारनि जी पढ़ाई जो ठीको खयो आहे छा? हाँ बाबा ॻोठ जा ॿार पढ़ंदा त ॻोठ जो भलो थींदो। बाबा वॾा थी को मास्टर थींदो को डॉक्टर थींदो को आला ऑफिसर थींदो पोइ ॻोठ जो भलो थींदो ऐं ख़ुशहाली थींदी। अरे बाबा इहे वॾेरा कुझु बि करण न ॾींदा अञा बि रहंदो खंदो मुसीबत में विझंदा। बाबा हाणे जेको थियो ॾिठो वेंदो। असुल में त ॼट ऐं जायल उहे वॾेरा आहिनि जेके तालीम जा दुश्मन आहिनि। बाबा पंहिंजे ॿारनि खे त लंडन में पढ़ाई लाइ था मोकिलनि। बाबा ॻोठ वारनि खे पढ़ाइण त ठहियो पर उन्हनि खे जायल करण था चाहिनि। अदा साईं तू को बि उल्को न कर। अगरि ॻोठ जी भलाई लाइ मूंखे कंधु वधाइणो पवंदो त मां पोइते कोन हटंदुसि। पुट पुट मां त रोकियांव थो हाणे वधीक तव्हां ॿिन्ही जी मर्ज़ी आहे। बाबा साईं हाणे जंहिं बि कम में हथ विधो आहे न मुड़ुस थी मुंहुं ॾिबो पोइ जेको थियो ॾिठो वञिबो। बाबा दिलि न लाइ तुंहिंजी दुआ खपे बाबा। इन ॿिन्ही भाइरनि खे चङी तरह ख़बर हूंदी ऐं हू तोसां विड़िया आहिनि। छा हू अरबाब खान जे कहर खां वाक़ुफ़ न आहिनि? छोरो ॿ कर पढ़ी आयो आहे पाण खे मुतबर थो सम्झे। पाण खे वॾो मुतबर था सम्झनि। वॾा मुहांडर आहिनि जो हुननि मुंहिंजी इज़त में हथ विधो आहे। मां हुननि जा उहे हथ वढे छॾींदुसि। बाबा साईं अरसू वारा चइनि पिया जेको वणेव त कयो। अदा साईं हाणे अहिड़ो कमु करे ॾेखारियो जो सॼी उमिरि असांजे नाले खां रजनि। जेको बि कजो सोची सम्झी कजो। छोरो पढ़ियो लिखियो अथव हर तरीक़े सां पंहिंजो बचाव कंदो।
बाक़ी रहे वरसू उहो हूं ई बदमाग आहे। हू बददिमाग़ आहे, हुनजे मथे मां मेजालो कढी ऐं कुतनि खेॾींदासीं। हुननि सां हाणे सियासत खेॾबी, सियासत अहिड़ी रांदि खेॾंदुसि जो पंहिंजो बचाव बि न करे सघंदा। बाबा साईं, चाचो कमर कॾहिं कमु ईंदो? तव्हां ई हुनखे सपोर्ट करे इलेक्शन में खटायो आहे। हा बाबा साईं, अदा सही थो चवे, तव्हां चाचे कमर सां ॻाल्हायो। हेलो कमर खान, मां अरबाब खान थो ॻाल्हायां। ॾिसां थो त दुनिया केॾी हसीन ऐं ख़ूबसूरत आहे ऐं हिन दुनिया में माण्हू केतिरा त सुहिणा आहिनि। तो मूं में छा ॾिठो आहे जो मूंखे दिलि ॾेई वेठी आहीं? अहिड़ियूं ॻाल्हियूं न कर, मां तोसां गए इंतिहा मोहबत थी कयां। प्यार में एॾो अंधो इतमाद न आहे कपूर। प्यार जा त वाइदा वचन हर को कंदो आहे। ज़ोर बार पवण वक़्तु कबूतर जीअं उॾी वेंदा। मां न कबूतरी आहियां ऐं न धोखेबाज़ जो प्यार में वाइदा वचन करे तोखे विसारे छॾियां। मूं तोखे धोखेबाज़ न आहे चयो। हिकिड़ी ॻाल्हि मुंहिंजी कन खोले ॿुधी छॾ, अल्लाह न करे जो तुंहिंजे मथां काई मुसीबत अचे, इहा आफ़रीन तुंहिंजे अॻियां अची वेंदी। जे कुहाड़ी हूंदी त पहिरियां कंद पंहिंजो ॾींदमि, जे गोली हूंदी त पंहिंजे सीने ते खाईंदमि। इहो वाइदो थी कयां, पंहिंजे पीढ़ीअ खे तकलीफ़ काई बि न ॾियणी। मूंखे तोते ऐं तुंहिंजे प्यार ते यकीन आहे, पर छा? पर दुनिया वारनि खां ॾिजां थो। दुनिया वारनि खां ॾुधी पियो छो? प्यार करणु गुनाह आहे? प्यार करणु त गुनाह न आहे, पर असां ग़रीबनि ते गुनाह आहे। जॾहिं मां तोखे अपनायां थी त कंहिंजो कहिड़ो कमु? ठीकु आहे आफ़रीन, मां तव्हांजो प्यार ॾिसी हिमत जो हथु वधायो। मां तोसां वाइदो थी कयां, तूं मूंखे अपनायो, मां तोखे रुसवा न कंदमि। ज़िंदगीअ जी जंग करणी पई उहा बि कंदसि। लगी नगर जे चवण ते मता तड़पाई, दुखी दिल खे मता दुखाई, ओ मुंहिंजा जानी, ओ मुंहिंजा जानी, ओ मुंहिंजा जानी, मुंहिंजा जानी, ओ मुंहिंजा जानी। चाहियां थी साह खवद तोखे, ओ मुंहिंजा जानी, चाहियां थी साह खवद तोखे, ओ मुंहिंजा जानी। तोखां सिवा न कंहिं ॿिए खे चाहियो अॼु ताईं, दुखी दिल खे मता दुखाई, ओ मुंहिंजा साईं, ओ मुंहिंजा साईं। लगी नगर जे चवण ते मता तड़पाई, दुखी दिल खे मता दुखाई, ओ मुंहिंजा जानी, ओ मुंहिंजा जानी, ओ मुंहिंजा जानी, मुंहिंजा जानी, ओ मुंहिंजा जानी। सिवा तुंहिंजे जीअण अधूरो, मुंहिंजा साईं, सिवा तुंहिंजे जीअण अधूरो, मुंहिंजा साईं। हिकु ॻाल्हि सोच मता ॿिए कंहिंजो सॾराई,
दुखी दिल खे मता दुखाए ओ मुंहिंजा साईं लगी न गैर जे चवण ते मता तड़पाई दुखी दिल खे मता दुखाए ओ मुंहिंजा जानी ओ मुंहिंजा जानी मुंहिंजा जानी ओ मुंहिंजा जानी तुझी आहियां गुलाम अली मां तुझी रहंदम तुझी आहियां गुलाम अली मां तुझी रहंदम आहियां नौकर जो तोई तुझी मता घबराई दुखी दिल खे मता दुखाई ओ मुंहिंजा साईं लगी न गैर जे चवण ते मता तड़पाई दुखी दिल खे मता दुखाई ओ मुंहिंजा जानी कयां त छा कया हिन दिल खे दिल ही बेवसा दुखी दिल खे मता दुखाई ओ मुंहिंजा साईं ओ मुंहिंजा जानी मुंहिंजा जानी ओ मुंहिंजा जानी कदा बाजो सिकी लदा पुट असां स्कूल न पिया अचूं अच्छा स्कूल विया हो एॾो शौक़ु अथव स्कूल जो असांखे स्कूल पढ़ण जो ॾाढो शौक़ु आहे असां पढ़ी करे वॾा थी ॻोठां जी ख़िदमत कंदासीं उतारा इहे बि पढ़ंदा ॻोठ वारनि जी ख़िदमत कंदा सियाणा त चवंदा आहिनि न ॻोह खे खणे पुटी ॻोल्हे बागड़नि जा घर उतार मुंहिंजो नालो आहे कमदार ॾींबू जाते बि ॾंगो आहे न सॼी उमिरि तूं सूरी न वञे हलिया त असां तुंहिंजी ख़िदमत कयूं वञी हाणे भली ॻोठारनि जी ख़िदमत कर ये मां तव्हांजे शादी जो सोचियो आहे पर बाबा अचानक ही कहिड़ी ॻाल्हियूं थो करे घोट बि तुंहिंजे पसंदि जो हूंदो लॻे थो बाबा खे मुंहिंजी पसंदि जो घणो ख़्यालु आहे धीअ तूं राज़ी त आहीं न बाबा साईं तव्हांजो फ़ैसिलो अखियुनि ते मां तव्हांजे फ़ैसिले खे इनकार नथी करे सघां पुत्र असांजे थियण वारा माइट तमामु शरीफ़ आहिनि शरीफ़ कीअं न हूंदा आख़िर हू मुंहिंजी पसंदि आहे फोटो भी नठो ईअं हली वई